है जो सपनों में आया, कौन है जो दिल में समाया? लो झुक गया आसमां भी, इश्क मेरा रंग लाया। भागवान से पुराणे गाणे में जो बात थी, आजकल कड़े है? छिक लिए गा के? हाँ, मैं छिक लिया, तू चालू हो जा। मैं तो किमे चालू कोनी, मैं तो तन्ने ही देखी जाऊँ। वैसे चांद का टुकड़ा ने। मन्ने तो रहण दिया कर, तू ही भतेरा देख लिया, छोरे ने भी देख लिया कर। आज यो डेयरी में जाण में लेट हो रहा है, तन्ने ना बेरा होता है। कई बार समझा लिया, बेटा टेम तै जाओ तो शाम ने टेम तै आ गया। फिर तेरी मानता कोन्या के? कोन्या मानै जी, ये बात हो रही सै। आ भाई बेटा, आड़ै एक बार धर दे इन्ने। बैठ जा, मेरी बात सुन। हाँ बाबू। आ भाई, अरे न्यू हो ले। थोड़ा ऊपर ने पालथी मार ले, के 2 मिनट और सही। ना, बताओ, वार होण लाग रही सै। वार होण लाग रही है, साचली होण लाग रही है। तन्ने किस टाइम उठणा चाहिए अर किस टाइम लिकड़ना चाहिए, तू किस टाइम उठे अर किस टाइम लिकड़े सै? बाबू, 5 बजे उठूं सूं और कितनी बखत उठूं। हाँ भाई, उठे तू 5 बजे अर कमरे में तै लिकड़े तू 8 बजे। इसा के धर के भूल रहा है भाई, के करया करे 3 घंटा तू? बाबू, थारे बोड़िया काम सवेरे घणे कह दे सै, यो काम कर दे, यो काम कर दे, सारे काम करके ही चालना पड़ै सै मन्ने सारा घर का। भाई, सारे काम तो तू करता कोन्या ना, तू तो बस उसके काम करे सै, घर के भी देख लिया करे। अरे एक तू चाल पड़े है वारी, फिर तन्ने आण का हो तगाजा, तू तेज मोटरसाइकिल चलावे है, हेलमेट तू लांता नहीं। तन्ने बेरा है आजकल के के चाल रहा है रोडां के ऊपर, आज इसका एक्सीडेंट हो गया, आज उसका एक्सीडेंट हो गया, इसकी टांग टूट गई, उसका सिर पाट गया, वो जीते मर गया। भाई डट जा रे भाई, ले दे के मेरे धोरे एक तम मैं तो सो रहे। भाई थोड़ा ध्यान रख्या कर अपना। बाबू, इतनी चिंता ना करया करो, सारे काम मैं टाइम पे करूँ सारे। घर का काम भी जरूरी सै और दूध का काम भी जरूरी सै। अरे भाई, तन्ने हम तो न्यू कहना चाहवां सां, टेम तै लिकड़ लिया कर कमरे में तै, ना बड़ के बैठ्या कर ओड़े। माँ, सवेरे बखत तो उठूंगा और 7:30 बजे कमरे तै बाहर लिकड़ लूंगा। हाँ, ठीक सै भाई। लोह की लकीर सै। हाँ, हाँ, ठीक सै, जाणा है तेरी लोह की लकीरां नै, सारी लकीर देख राखी है। और जो ढोली हम तेरी लकीरें देखां हां। बाकी रे आधा एक घंटा, आधा घंटा के है, के 7:30 और के 8, कम तै कम 5 बजे उठे तो 6 बजे मोटरसाइकिल कै लात मार दिया करे। बाबू, तेरी बोड़िया सिर में दर्द हो जा, कदे किमे हो जा, दवाई पानी दे के जी चालना पड़ै घर तै मन्ने सारा काम कर। सिर दाबण लाग ज्या सै। ठीक सै तो भाई। बतावै कोनी। भाई। कदे पैर बोचण लाग ज्या सै, कदे सिर भटकण लाग ज्या उसका। माँ, तमने इसी पल्ले ले राखी सै। कोई बात ना भाई। ठीक है सर भाई। अपने ठीक कर लिया करो भाई, तमने जुकर करणा है, रह लो, लड़्या ना करो। तू एक काम कर ले यार भाई, वो हेलमेट पहर जाया कर जरूर। देखिए दो जोड़े हाथ भाई, ठीक सै? ना, ठीक सै बाबू। हाँ, जा, इब क्यों वार करण लाग रहा है? माठा ए सै तेरा यो छोरा भी वैसे। मैं के गेल तै ल्याई थी, छोरा तो तेरा ही होगा। ना, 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 स्याणी झूठ ना बोले, मन्ने कई बार लाग गया रे, इतनी निरभाग औलाद मेरी नहीं हो सकती। हैं? तो सीधा सीधा मेरे चिलत्तर पै आंगली ठावै सै। ओहो रे भागवान, मेरे माथे में मारनी लिखी थी के तू? ओ पढ़ी लिखी गवार है, चलित्र ना होता, चरित्र होया करे। जो भी है वो किमे वो ही होंदा होगा, मन्ने के बेरा। चरित्र अलग होया रे, चलित्र अलग होया रे। चलित्र तो वो होया रे जो तू रोज करे है, और चरित्र वो होया करे जो तेरा स्वभाव सै। और हंसी मजाक नाम की भी कोई चीज होया करे। ढींढा, नाज तले दिमाग दाब लिया तन्ने, तन्ने न्यू नहीं बेरा मैं हंसी कर रहा हूँ अक मजाक कर रहा हूँ। बस, हंसी मजाक करण तो तन्ने मैं पाई, तन्ने न्यू बेरा सै ना, सारा दिन काम कर करके ना दिमाग सटक रहा है मेरा। वो तो मन्ने बेरा है, सटक तो रहा है मेरा, और सटका के मानेगी। बस यो ही काम रह गया। एक चाल पड़ी ना। के करूं तो इब? तेरे भाषण सुणे जाऊं? तो थोड़ी बात कहन ते तू जब बुरा मान जा है, इतना बड्डा मुंह बना के बैठ जा, कोई बात होई? एक आधी बार बैठ जा यार मेरे धोरे, थोड़ा हमने भी हंसी मजाक कर ले दिया करे। तेरे धोरे बैठ जाऊं, तेरे ये भाषण सुणन खातर कान सुण सुण के बहरे हो लिए। अच्छा, ला तेरे गोड्डा में दर्द था ना, जा ला तेरे हाँ, छोरा तो बहू के दाबी जा, तू मेरे गोड्डे दाबी जा। तू मेरे दाब दे। पर रहण दे। ले भाई, क्यूकर भी हाथ में नहीं आ रही है बूढ़ी तो भाई। इसका किसी दिन ले जूती यार, इसका बाल छत्तर मांगना पड़ेगा बनवारी। ए क्यों इन लटूरां ने पाड़े सै गर्मी के में? माँ, लटूरा कोनी पाड़ रही, स्कूल में जावै है, निरे जूं कर रखी इसने सिर में। हाँ तो करेगी, ओड़ै आवै सै टिंगरी सत भरड़ी, और दिखा के राजी कोनी, एक बार भी ले सिर में टोह दियो इनने। तो चाक फेर दे ने, मर जाए ज्यूं सारे। सही। और यो देख गुन्ना किस तरह बैठा है, इसने 100 का नोट चाहिए। तो दे दे फिर 100 का नोट, इसका बाप कोनी कमावे? फिर माँ, बाप कमावे थी, थोड़ी देर पहले तो ठंडा पी थी, इब न्यू कह ठंडा पीऊंगा। बेटा ठंडा ना पिया कर, भीतर तक काट देगा वो ठंडा तो। बोल ले गुग्गा, अक चुप बैठा रहेगा? क्यां तै रूस रे बेटा, के चाहिए मन्ने बता, ले मैं दूंगी मेरे पोते ने। मैं कोनी चाहिए दादी। फिर नू आठ में क्यां तै हो रहा सै? हैं? इब इनकी छुट्टी पड़ गई, नानी के चालेगी। बस, छुट्टी पड़ दी है नानी के, मार जाएगी गर्मी, हांडी जाइए उड़े डॉक्टरां ठाई इनने। तो यो तो पहली नाटे है, कोनी जाऊँ मैं उड़े, एसी कोन्या। हाँ तो सही नाटै सै फिर, इसने के बेरा कोनी। अरे चाल बेटा, तेरे बिना फिर मेरा जी कोन लागै। ना मम्मी, मैं कोन जाऊँ। कोन जावे? ना। और फिर तू, भाई कोन जा, तू भी कोन जा, है ना? देख किसे हो रहे हैं। क्यां तै हो रे बेटा मरोड़ में? किम्मे कोन्या। तेरी मम्मी ने कही सै किम्मे? ना। तो? किसे ने कोन्या कही। तो तेरी नानी का जरूर फोन आया होगा अर वा धक्का कर रही होगी, अक आ जा दोहता, आ जा दोहता, है ना? हाँ ना। हाँ, मन्ने बेरा सै, उसे का जी ना लागे। कोई जरूरत ना सै उड़े जाण की, बालू रेत में काला हो जाएगा बेटा। और माँ, तू उनके जावे थी, रमेश अर के लगन आवे था। ए जाऊंगी, बालक बैठे थे, माँ शायद घड़ी बतला ल्यूं बालकां ना। एक काम कर, इसने ले ही जा। तन्ने तो कह दी दिव्या, अक छोरे ने ले जाइए, जान के बालक पावेंगे उड़े, मचा लेंगे लड़ाई, और जो कोई मार देगा तो किसके गेल सिर फुड़वाऊंगी उड़े? तो माँ, यो आड़े रह्या तो मेरी गैल लड़ाई करेगा, फिर इसका बाप मेरे ऊपर छो तारेगा, तन्ने क्यां खातर मारी इसके? हाँ ए, मैं कड़े टोंदी फिरूंगी बेबे इसने, मैं तो उड़े लुगाइयां में बड़ जाऊंगी। फिर कहूंगी, मेरा पोता कित गया, पोता कित गया। यो पोता के बेरा कौन सी गली पै होगा फिर। देख इसकी शकल देख, जी में तो हरी सो दूं इसके थप्पड़ खींच के। क्यों? ए, बना ले शकल ना सुथरी सी। क्यां खातर है? चल रे। गुब्बारा सा मुंह बना रखे, जे बोल भी लेते हो थोड़ा बहुत। गैल में भेंड भी सी हो जाओगी। आजा। देखो, आ लिया इसका बाप। आ जाण दे इसका बाप ने तो, कह दिए। क्या कर रहा है? किम्मे कोन करे, बैठ जा जाके। हाँ? किम्मे ना कर रही मैं तो। तो फिर मुंह क्यों सुजा रही है? मैं तो स्याणा किम्मे मुंह बना रही ना, बालकां ने दिमाग खराब कर रख्या मेरा। के टाबर तेरे बुड़के भरे सैं? मन्ने कोन बेरा, बूझ ले इन तै, आप बता देगी या। अरे बेटी। पापा, मम्मी का तो एक ही काम है, थोड़ा सा छोड़ जाएगा जब बे थप्पड़ टेक दे है। थोड़ा बहुत देख लिया, टाबर सही है। इन्ने सारी कापी पाड़ गेरी और रोज की रोज इन्ने रबड़ पेंसिल दिवाती फिरूं मैं। मैं ल्याऊंगा, तन्ने कोन ल्याणे। थोड़ा बहुत टाबरां ने, स्कूल में आवैं सैं, थोड़ा बहुत टाबरां ने पढ़ा दे। पढ़ाऊं जब ना, जब इनकी कापी पेंसिल मन्ने पूरी मिले। और रही बात रबड़ पेंसिल ल्याण की, के बात सै? इबे बालकां ने बिगाड़ोगे के? तू बिगड़ रही, सब दिन फोन चलावै है, तन्ने शर्म आवै सै किम्मे? टाबरां का ध्यान रखे तो इतनी दिक्कत आवै नहीं कोन्या। ठीक सै, मैं तो बिगड़ी होड़ी ठीक सूं। थारे तै दो बात कह लो, उल्टी मन्ने ही धमकाण लाग जाए। और मैं न्यू कह स्याणा, बालकां ने किम्मे कह लिया कर, इनके पां लिकड़ जाएंगे। मेरे टाबर घणे होशियार सैं, अर घणे संस्कारी सैं। ठीक सै, थारे टाबर, मेरे के किम्मे लाग गया है ये? लागदे कोनी, ना तो तू बड़ा बड़ा थप्पड़ कोन मारदी। इनने कह दिया, थमने विश्वास हो गया। कहूँ कहूँ, आज तक चार आंगली भिड़ाई कोन सै। ठीक सै, जा, इब चाय बना ले जा, घणा माथा ना मारे। सब दिन यो काम दिखा तन्ने। दिमाग खराब मेरा। काम तो तेरे पै हो कोन्या, टाबरां पै छो तारी जा सै। जमा ए बेशरम हो रही सै। अच्छा, न्यू बता, तेरे सासरे में सब ठीक तो सै ना? हाँ माँ, सारे राजी खुशी हैं। और मैं तो कहूँ थी तेरा देवता देवती ने भी, चालो बेटा, बोले, नहीं मम्मा, वहाँ नहीं जाएंगे, एसी नहीं है वहाँ। फिर ले ही आती जीजी। बेरा तो है भाभी तने, बिना एसी बालकां का काम कोन चाले। फिर एसी ना है तो मतलब आवै ही ना है बालक। वाही बात करो थम भी, खड़े खड़े आ जाओ ना पापा गैल, फिर उनके पापा ने भी टाइम कोन था। कोई बात ना, अगली साल ना एसी भी लगवा लेंगे, मैं कोनी खाती इस तक हुआ। ले बेबे। अच्छा, नू बता तू, सूट साट ले आऊं बाजार में चाल के नै? माँ, आज तो आई सै, दो चार दिन डटण दे, ले आओगी आराम तै। रुक के जाओगी की? क्यों टेंशन ले रही है, ले और आऊं। हर बार तगाजे में आवै सै या, जा मारी कही समझ तो इससे या बात। इब की बार कोन भेजां, अब की बार डाटांगे ना 15-20 दिन। ना, ना, कड़े 15-20 दिन, एक रात डटूंगी मैं। बस। नू ना करे। देख लिया ने, खड़े खड़े पैर आवै या कती। ए माँ, रुक जाएगी बेबे, एक काम भी करके आई। बस काम ताई नू नहीं बूझी बेबे, तू ठीक सै के नहीं, है ना? बेबे, बार बार पूछी जाऊंगा के? सवेरे पूछी थी रे। मैं तो नू कह रही हूँ किम्मे खाण पीण का लियांदा। के? अगला तो खा ले, ले आऊंगा। के काम की कही थी आपने? के, थोड़े पीसे कही थी। सही कह भाई, थोड़े से पीसे की बात थी। थोड़े से कितने? थोड़े से तो क्यों रे बे, तन्ने थोड़े लागे हैं, तू तो अमीर सै, हम गरीब सां, हमने तो वही घणे लागे हैं, 50,000 रुपये हैं। 50,000 ने थोड़े से बतावे है। भाई, ओली बात करे हैं, अमीर और गरीब क्या है इसमें? भाण भाई का किसने बांटा? ये तो तेरे जीजा की दुकान बढ़िया चाल रही है, बस। बेबे, तेरी बात ठीक सै, फिर म्हारी खातर तो 50,000 रुपये करने महाभारत सै। पीसा तो हाथ का मैल सै भाई, अपनी रिश्तेदारी बनी रहनी चाहिए। क्यों माँ? बात सही कह सै। अरे बेबे, एक काम और कर दे, देख, बालक मर रहे गर्मी में, एसी लगवा दे एक। तन्ने बेरा सै, तेरे लिए बालक एसी कारण ना आते। माँ, यो शरीर कंडम हो जाएगा। ये अपने हाथ पै चाले ना, काम करे है भज भज के, यो एसी कौन जी पे करे सै? अरे रुक जा, इसके बालक एसी कारण कोनी आंदे। मैं सोचूं एसी लगवा लेंगे ना, कम से कम अपने दोहता दोहती तै मिल लूंगी। फिर ठीक सै माँ, फिर तो बेशक कोई ना, इब कल आऊंगे ना, उनने कहूंगी गाड़ी लेके आ जाऊंगी, फिर लगवा के जाऊंगी। और भाई, न्यू पार कोनी पड़े, तू भी किते काम धंधा देख ले। मैं टोहूं तो सूं, इब नहीं मिला है तो इसमें मेरा कसूर थोड़ी है। ये 3 किल्ले बोया में के बचा लेगा? साल भर में आवे है, इतना तो आड़ती का दे दे किमे खर्चा पाणी घर में हो जाए है। 2 किल्ले और लिए हैं ठेके ने। बेबे। अच्छा। काम चल जाएगा। हाथ पैर तो भतेरे मारे सै, पर के करां, करम आगे अड़ जा सै। राम ने बेरा नी किस तरह आले करम लिखे सै। बेरा नहीं थारा तो। बेबे, मैं न्यू कहवे थी, एक जोड़ी पाजेब बनवा दे ना मेरा, मेरे भाई का ब्याह आण वाला है और तन्ने तो बेरा है, सारी पाजेब पुराणी हो ली। देख किसा बुसा सा मुंह कर रही है। मार्केट जावांगे ना, जब मैं मेरे सूट ले आऊंगी, तू तेरी पायल ले आइए। चिंता ना करे, तेरी नणद ने दिल की धणी सै। बेबे, ये पजेब आले पीसे भी उन्ने में लिख लिए, मैं पाछे दे दूंगा। हाँ, कलम तो बेरा ना कितना दिन तक चाल रही, दिन तन्ने सारे लौटा दिए। अरे भाण भाई का किसने बांट्या? एक ए बात सै थारी। तो माँ मन्ने कह के भी क्यों खोवे री ये बातां तै? ये बात छोरियां कोनी खाया करे, ज्यादा कहूँ मैं तो। हम रहन दे तू। खान लाग ये छोरी का ही खान लाग रहा है। अरे मेरी बेबे सै, छोरी कोनी, छोरी तो माँ की सै। अरे तू चिंता ना करे, तेरी बेबे ने अपना आप देख लेगी सब चीज। ठीक सै। राम राम ताऊ। राम राम, राम राम। बेटा राजवीर, ठीक सै? मैं तो ठीक सूं ताऊ, अपनी बताओ, तबीयत पाणी ठीक सै? भाई भगवान के दिए बेटा, जै सांस रह रहे हैं, लेण लाग रहा हूँ। अर रही बात भाई आराम की, तो बेटा वो तो चैहणी में जाके आवैगा ही। के बात ताऊ, इतना माड़ा माड़ा कुकर बोले है, के हो गया इसा? बेटा ना तो रोटी खाई जाती, भूख लागती ना, खाऊं हूँ, वे हजम होती ना, कदे तो दस्त लाग जा है, कदे उल्टी पड़ जा है। दवाइयां के सहारे चाल रहा हूँ भाई, के बताऊँ। टेंशन ना लिया करो ताऊ, बुढ़ापा में न्यू होया करे, कोई दिक्कत कोनी, हो जाओगे ठीक। बेटा मन्ने बेरा है, बीमार आदमी का के हाल होया रे। अब वो तो सही ताऊ। मैं तो घर कान जाऊँ था, गूंगा है के? हाँ, घर ने सै। बेटा, कई दिन हो गए तन्ने घर ने चक्कर ना मारया, आज टाइम लग गया तन्ने। टाइम ए कोनी लगदा ताऊ, सवेरे जावां, शाम ने आवां हाँ ड्यूटी पे। ये प्राइवेट नौकरी का तन्ने बेरा है के काम है। ना ठीक सै बेटा, अर मन्ने भी फेट जा, मैं तड़के सांझ पाऊंगा। क्यों दोपहरिया में घाम में मेरे हांडना बस का रहा कोन्या, यो घाम उठता कोन्या। तड़के सांझ माड़ा न्यू है बेटा, माड़ा सा घूम आऊँ हूँ, तो इन गोड्यां में चालत बनी रहेगी। ठीक सै, खेत में आ जा ताऊ, ताजा हवा लागे। हाँ। ठीक रहोगा शरीर। न्यू करके भाई डॉक्टर ने बता राखी है, एक तड़के सांझ माड़ा घूम लिया करो, बाकी देखी जाएगी भाई, जो राम ने चाही हो जाएगा। ना, सब ठीक होगा ताऊ, ठीक सै। ठीक सै बेटा, जा आ। बता, कह तो बालक ठीक सै, चिंता तो करेंगे, फेर इन्ने न्यू के बेरा के बीमार आदमी के लिए के बण्या करे। थोड़े दिन का हूँ, बीमारी इसी है। कोई बात ना भाई, जै दिन सै अपने जी ले बनवारी। लो। आगी? क्यों बुसा सा मुंह करी सै, के बात है? बात भी मेरे ते बूझे हैं। एक तो बालकां के आगे धमका दी, फिर मुंह भी मनानते रहूं मैं। पर मैं तेरे घणे लाड करूँ सूं, टाबरां ते आगे धमकानी पड़े सै, समझ गई? टाबर न्यू सोचेंगे, मम्मी अच्छी लागे, बेटे अच्छे कोनी लागदे। हाँ, तो टाबर न्यू भी सोचेंगे, पापा सारी हाण धमकाई जा, कोनी प्यार करदा यो। मन्ने जी जान तै प्यारी लागे सै, आ तू न्यू मुंह ना बना कर, मेरा सारा दिन खराब हो जा सै। तू न्यू बता, ये मेरा लाडू के खावैगा? अच्छा रे, सारी चीज भाभी ने खुआवैगा, अक किमे हमने भी खुआ दे। भाई, तेरे तै के अच्छी सै? अच्छी सै, जब इस तै पूछे, म्हारे तै तो कदे कोनी पूछी के खावैगा लाडू। भाई, या तो मन्ने दिल जान तै भी अच्छी लागे सै। या तो लागेगी भाई, हम क्यां लागांगे? देवर, ये तो मजाक करे है। अर थारी तो बचपन की दोस्ती है, लंगोटिया यार सो, थमने क्यूकर भूल जाएगा यो? मैं बाद में, पहले थम सो। ना सैनी, मन्ने तू अच्छी लागे सै। देख ले भाभी, तू के कहवै थी अर यो के कहवै है। मन्ने बेरा है, ये आंखां के आगे किमे और बाहर किमे है। तेरे मन में फर्क सै। अरे, मेरे के फर्क सै? किसी बावली बात करो हो। के कहोगा, मैं किमे काम की कहूँ, जब पाछा आके करूँगा तेरा काम। एक बार राजवीर का फोन आ रहा, उड़ै जा आऊँ, भूल गए? ये बात भी करनी पड़े सै, सारी बात करनी पड़े है। सारी बात करनी पड़े। जाओ थम बैठो बतलाओ, चाट मैं मिला आऊँ। मिला आओ, ठीक सै, ठीक सै, आ जा भाई राजवीर। हेलो, हाँ जी। के? दिव्या, दिव्या। दिव्या, सुणो सो के? आ जा एक बार। के होया बेटा? बोल के किमे? बेटी पड़ गई के, के बात हो गई ठा बेटी? माँ, माँ, थारा बेटा। के हो गया? नू तो बता दे एक बार। के हो गया? सुनील के के हो गया? कित सै सुनील? म्हारी मांग का सिंदूर सड़ गया। के कहण लाग रही सै तू? के हो गया सुनील के? बेटी, तू तो बता दे, होया के सै उसके? एक्सीडेंट हो गया बाबू। अरे मैं उसने रोज कहा करता, हेलमेट पहन ले, हेलमेट पहन ले। मेरी बात उसने कदे कोनी मानी। आज देख, बुढ़ापे में छोड़ दे दी। बस। बेटी, भगवान, तू बहू ने संभालता कदे हो, या तो चोट पे गाड़ बन गई, कदे दूसरा चेतक ना हो जाए। इस बहू ने ठा, भीतर ले जा, इसने पानी पहुंचा। मैं तो ऊपर देखता हूँ। दिव्या, हमने के दिक्कत लाडो? दिव्या, बेटा, तू कह्या कर होणी होण की बणाई सै। हजार बार समझाया था, एक कोनी मानी। ए जे हेलमेट पहर जाता तो आज यो दिन कोन देखण ने मिले रे। न्यू बोला, मेरी बाट देखी, मैं तावली आऊंगा। मन्ने कोनी बेरा था कोनी आवे। बस तन्ने बेरा ना बाबू का किसा कळ सै, पर बीमारी का घात सै उसका। माँ, मैं क्यूकर सबर करूँ? सबर तो बेटी म्हारे के आ जाएगा। ए मैं 9 महीने पेट में राख्या, ए मैं खुद भूखी रही, मन्ने अपना बेटा पाल्या। ए इस माँ का क्यूकर सबर आवेगा? बाबा, मेरा पापा कित गया? इतने दिन हो गए, दिखदा कोनी। बेटा, पापा, पापा जा रहा है थारी खातर खिलौने लेण, हैं? आ जाएगा। पापा बिना मेरा जी तो कोनी लागदा। बेटा, मैं रहा, तेरी मम्मी रही, तेरी दादी रही। पापा, पापा तो मेरे खातर खिलौने लिया करता, कोई ल्यांदा है कोनी। बेटा, बेटा, सारी चीज हो जाएंगी, खिलौने भी लाओगा। के हो गया बाबा, रोवे क्यां तै है? कुछ ना बेटा, वो आंख में चला गया था। सच्ची बता दे बाबा। ना बेटा, आंख में चला गया था, बस लिकड़ गया। अच्छा, न्यू बता दूं बेटा, तन्ने स्कूल में, क्लास में कोई बालक तन्ने तंग तो नहीं करे सै? ना बाबा, कोनी करता कोई भी। हाँ, मन्ने बता दिए, दादा ने बता दिए। दादा क्लास में जाके और उस छोरे के ना न्यू कान खींचा होगा। क्यूकर खींचा होगा? न्यू खींचा। न्यू खींचा होगा, हैं? हाँ। बाबा, एक बात पूछूं? हाँ बेटा, पूछ। बाबा, मेरा पापा मर गया के? के हो गया बाबा, पसीने क्यां तै आ गए? ना बेटा, कुछ ना, वो गर्मी घणी है ना। बेटा, भगवान ने जो करना हो ना, वो करके रह सै। पर कोई बात ना बेटा, तू चिंता ना करे, तू अपनी पढ़ाई लिखाई पे ध्यान दे, ठीक सै? मन्ने ना तेरे में अपना दूसरा बेटा दिखे है। बाबा, इस पूरा घर की जिम्मेदारी मैं इस कंधा पे लूंगा। बाबा, मेरा पापा कदे डेली कह्या करता अक तू ना जिम्मेदार बालक है। इब देखिए, मैं बन के दिखाऊंगा। हाँ, या बात। शाबाश मेरा बेटा, पढ़ लिख के और अफसर बन जाइए, ठीक सै? अपने पापा का, मम्मी का, दादा का, दादी का, सबका नाम रोशन करेगा ना? हाँ, करूँगा बाबा। हाँ, बड़ा स्याणा मेरा बेटा। इब एक काम कर, जा अपना झोला ठा के ल्या, ले मैं देखूंगा तेरे ते के काम दिया सै और तेरा काम कराऊंगा, हैं? ठीक। जा। हे भगवान, इस दोनों के जां का के कसूर था, जिसके सर के ऊपर तै तन्ने बाप का साया ठा लिया। जाण का टाइम मेरा आ रहा था। न्यू कहा करे, माणस के जीवन में आदमी के कांधा पर सबतै बड़ा बोझ उसकी जवान बालक की अर्थी का बोझ होया करे, तन्ने वो ए मेरे ऊपर दे मारया। के जवाब दूं मैं इसके मासूम सवालां का, के जवाब दूं? हाँ, कती इन दीद्यां नै फोड़ लेगी के? किमे तो अपने आप नै संभाल बेटी, कितने दिन ती रोवेगी न्यू? मेरा भी तो कूख का खून जा रहा है, मैं भी तो एक माँ हूँ। आए मैं के जिउंदी ए हांडूं के, ए मरी हांडूं मैं। अर तन्नै न्यू लागै है अक या माँ। ना बेटी, न्यू किस तरह डगमगाओगी? अपने आप नै संभालना पड़ेगा लाडो। Our new रोए रोए काम ना चालै। हिम्मत कोन्या माँ। हिम्मत तो बनानी पड़ेगी। म्हारे में के हिम्मत सै, टूट गए गोड्डे, उसे के कारण पर चालण थी म्हारी। म्हारे में किमे ना रह रहा। तन्नै देख के तो जीण लाग रहे हाँ। क्यों, आ ये छोटी छोटी लहू की बूंद, इन्हें कौन संभालेगा? तू न्यू कर लाडो, थोड़े दिन अपने घर नै जा आ, थोड़ा जी राजी हो जाएगा। ना आड़ै बैठी बैठी कूण में न्यू रोई जागी। माँ, वे मन्नै इस भेष में देखेंगे, वे आप जीते जी मर जावेंगे। इस चक्कर में मन्नै आज तक थारे बेटे की मौत की खबर भी उन तै ना बताई। वो यो सदमा सहन कोनी कर पावेंगे माँ। बेटी, भगवान नै म्हारे गेल यो गलत काम करया, अर ऊपर तै तन्नै उन तै खबर भी कोनी बताई। जिब्बे तो मैं न्यू सोचूं, कोई आया क्यां तै कोनी, सारी जगह ताल ली है, ओड़े तै क्यों कोनी आए? तो माँ, मैं के करती, तू ही बता। बेटी, तन्नै बहुत बड़ी गलती करी है, अर मन्नै बेरा है, तेरी फोन पर आवाज ना पाटी भी, ओड़ बड़ी बताण का ना बताई जाए बात। तू न्यू कर, तू जा, मैं बता दूंगी फोन पर। खड़ी हो ले। ठीक सै माँ, जै तू कहवै है तो मैं हो आऊँ उड़ै। बालकां नै ध्यान तै राखिए। हाँ बेटी, ध्यान तो रखूंगी मैं। बालकां का तो सोच ना करिए। मूल तै प्यारा ब्याज हो सै। किसे नै सच्ची कही सै। रोवे ना माँ। के बच गया म्हारे धोरै रोण तै सिवाय? कुछ भी कोनी बच्या। रोणा ए तो दे गया जिंदगी में। जीवांगे इतना रोवांगे उसकी बातां नै याद कर करके। या ए बात तो सै माँ, सब्र करणा पड़ेगा, पर क्यूकर करूँ? बस करणा पड़ेगा लाडो, म्हारे कानी तै देख के, बालकां कानी तै देख के, तेरी माँ कानी तै देख के। ठीक सै। खड़ी हो, खड़ी हो। पूनम बेटा, दिव्या नै किमे रपियां की जरूरत सै, इसनै ल्या के दे दे। कित तै ल्याऊं माँ रपिये? अर बेबे तू के करण आई है इब आड़ै? के बात भाभी, पहले तो फोन करके बुलाया करती, अर इब बटेऊ मरा पीछे एक बार भी तन्नै फोन कोनी करया। तो जब तेरे कन पैसा था, तेरी कदर करे था, और इब वो कह्या करे ना, भूखा नंगा की कदर तो भगवान भी ना करे। मतलब भाभी, तेरी नजरां में पीसा की कदर है, माणसां की कोन्या। अरे बेटी, एक बात बता, ये अपणे तै उम्मीद नहीं रखेगी तो किस तै रखेगी? माँ, तू मेरी बात नै समझण की कोशिश कर। अपसगुणी है या, अपणा आदमी नै खा गई, और जब अपणे घर में रहेगी ना, तो अपणे घर में भी किमे टोटा आवेगा। पूनम, अपनी जबान नै लगाम दे ले। या मेरी बेटी सै, माँ। कोई गैर खूनी। मन्नै भी बेरा है तेरी बेटी है, और मैं इस घर की भलाई खातर ही कह रही हूँ माँ या बात है। इसनै इसके घरां भेज दे। ठीक कहवै था तेरा नणदेव मेरे तै, दिव्या तू गलत करण लाग रही है। वे तेरे टेम पे कद्दे काम कोनी आवैंगे जिन पे तू न्यू पैसा बर्बाद कर रही है। अरे अड़ै तो चाहे थे मन्नै भाई भाभी, और थमनै आज मेरी सिचुएशन देख के, मेरे बालक तरसैं रोटियां नै। फेर कमा, बालकां का पेट तो तू भर सके है, कमाण जाया करे। या कित कमाण जावेगी? क्यों माँ, इसके क्या हो रहा है? धावा हाथ पाँव रहे हैं इसके। तन्ने बेरा तू के बोलण लाग रही सै? इतना बड़े बोल ना बोले, के बेरा या कहाणी किस में बन जावे। पर बेटी, भाण बेटियां की इज्जत करना जरूरी होया करे। न्यू कहा करे, जिस घर में भाण बेटी हंसती रहे ना, उस घर में कदे टोटा ना आया करे बेटी। टोटा मुनाफा तो या जाणे माँ, रांड लुगाई है, कित्ते भी कमा के खा सके है। इस पर रोक टोक तो किसी की है कोना, चाहे आधी रात ने घर में बड़ो। अब इसने देखना है, इसने अपना घर क्यूकर चलाना है। अय्याशी की अय्याशी हो जाएगी, अर बालकां ने खाण ने टूक मिल जाएंगे। पूनम, के बोलण लाग रही सै तू? सही। शर्मा थोड़ी बहुत। सही बोलूं माँ, कुछ गलत ना कह रही मैं। तू सारी बात गलत कहण लाग रही सै। अगर या कहाणी तेरी भाभी में बन जाती तो उसने भी तम न्यूए कहते के, वा भी जाती के अय्याशी करण खातर। ये क्यों मेरी बेटी के ऊपर काळख पोंछण लाग रही सै तू? तेरे पर ना रपिये ने तो हाथ जोड़ ले, कोई बात ना, ऊं दे देवांगे इसका साथ, लेकिन इस तरीके से ना बोल तू। माँ, तू मेरे बाबत क्यों बुराई ले रही है? तन्ने अड़े रहना है, दो रोटी खानी है। और भाभी, हाथ जोड़, मेरे पर गलती होगी जो मैं तेरे दरवाजे भीख मांगण आई। आज के बाद कोनी आऊं मैं। बस तो। मेरी माँ ने ठीक राखियो। दिव्या। जान दे माँ इसने, इस घर में रहेगी ना तो के बेरा या कहानी मेरी गैल हो जावे। तन्ने एक बात बताऊं, जो तन्ने आज करया है ना, इसका फल तन्ने एक दिन जरूर मिलेगा। कह्या करे, बुरे काम का बुरा नतीजा। फिर माँ, तेरी बेटी ने कौन सा बुरा काम करया था? उसने किस कर्म की सजा मिलण लाग रही है? ये तो सब कर्मां के लेख सै बेटी, के बेरा कद किस में के बन जावे, पर किसे की बददुआ नहीं लिया करते। ये दुआ बददुआ सब बनावटी बात है माँ। पूनम इन बात का विश्वास ना करया करे। जे इसा ही कुछ होता ना तो इंसान भगवान धोरे जाके वो सब कुछ मांग लेता जो उसने चाहिए है। तो फिर के शक सै इस बात में के मांगता कोनी वो भगवान धोरे? अच्छा, तो फिर मिल जाए के माँ? हाँ, मिल जा सै, अगर मांगणिए की नीयत और दिल सच्चा हो तो। ए माँ, तू जा ना, क्यों खामखा दिमाग खराब करण लाग रही है? ठीक सै बेटी, दिमाग भी हम ए खराब करां हां। दिव्या। हाँ भाई। के बात है, रो क्यां तै है अर कड़ै चाल पड़ी है? घर जा रही हूँ। बेबे, इब्बे आई थी, इब्बे चाल पड़ी, के बात सै, मन्ने बता। भाई, जिसके कर्मां में धक्के खाणे लिख रहे हो, वो किसने के बतावे और कड़े रुके और कड़े के खावे। एक किमे बात भी होगी, तेरी भाभी ने तो किमे नहीं कही है, चाल। ना भाई, किसी ने किमे ना कही। मैं तन्ने, तू राजी रह, लदो बदो, बढ़िया कमाओ, बढ़िया खाओ, बस तुम राजी रहो। हाथ जोड़ूं, माँ ने राजी राखियो। ये तेरी आवाज में दर्द सै ना, वो महसूस करण लाग रहा हूँ मैं। चल, रो ना। मन्ने भाई कोनी मानदी? मन्ने तेरा घर भी तो दिखे है, मेरे में तो राम ने कर दी, फिर मैं जानबूझ तेरा घर क्यों उजाड़ूं? ये घर टूटो शोभै है, मैं मेरी भाण ने कोनी छोड़ सकता। चाल, मैं देखूंगा उसने। समझ भाई, देख, बणे थी जब तक बणे थी, इब जुकर भाभी कवे और सही कही किसी ने, जब पैसा हो कने तो सब बूझ्या करे। के है भाई आज मेरे कने? किमे कोन्या। बेशक किमे ना हो, तो मेरी भाण सै। जो मेरा था वो ही चला गया इस दुनिया में तै। तो मैं खुद का अपना बालकां का पेट पाल लूं, वो ही बहुत सै। परस भर का ल्या होती ना, तो शायद मेरा कुछ ना। भाई, रो ना, मैं तेरा वही भाई हूँ। तू रुक एक बार, मैं ल्याऊँ उसने। इसके के आग लाग गई, खुलती कोन्या। के बात, के लाग रही है तू? तेरे जमा शर्म कोनी? शर्म ने मैंने के कर दिया? टंकी खोलने में के शर्म आनी चाहिए? टंकी कोन, तन्ने मेरी बेबे काढ दी वा, क्यां खातर आई थी, क्यों काढ दी? वो तो उसी ते पूछ लेता, क्यां खातर आई थी। इस घर में हक कोनी उसका? अरे नू देख ले, भगवान उसमें के बना राखी सै। क्यां तै आई है? कोई मजबूरी में आकर तन्ने आंदे धक्के मार दिए हैं। तै रह गी इस घर में। श्याणा, महीना 20 दिन की बात हो तो भी देखी जा, उसका तो सारी उम्र का काम है, मेरे पे कोनी सहन होवे। घणी ना बोले, बाहर खड़ी है, मैं ले आऊँ हूँ उसने। मेरी बात सुन ले, उल्टी ले मना आइए, ना तो के तो वही रहेगी इस घर में, के फिर मैं ही रहूंगी। तू इसी बात क्यों करे है? सही कहूँ हूँ, देख ले, अब तन्ने बेबे चाहिए अक मैं चाहूँ? नू बता, देख, तेरे बिना कोनी रह सकदा, और वो मेरी बेबे है, मेरे पे देखी भी कोनी जा। तो बस, बात क्लियर है, जाण दो उसने। अब चलो भीतर ने, रोटी बना रखी, रोटी खा लो। नू अच्छा लगा के? दुनिया के कहोगी अपन ने? के कहेगी दुनिया? नू बताओ, उसके छोटे छोटे बालक भी है, उनने कोनी पालना उसने? एड़े आके बैठ गई। तै कोनी मान सकदी के? कोनी मानू, एक बार कहवा लो और चाहे 10 बार कहवा लो, और जब नू कहो अक तू अपना घरा चली जा, तो मैं बैग ठा के अपना घरा चली जाऊं। तन्ने छोड़ कोनी सकदा, उसने भुला कोनी सकदा। तो बस, अब मैं कहूँ जी, जुकर मान लो, चलो भीतर ने। चलो। के ज्ञान सिंह, दवाई ली सै के नहीं? भागवान, दवाई के करना, दवाई लेके। बाजे सै ना। चिंता ना करो बाबू। बेटी। दवाई ले आई सूं मैं थारी। पूनम। भागवान, हाथ पकड़िए एक बार। लेटे रहो बाबू। ना बेटी। बेटी, सारे कई घंटा का लोट्या सूं, कड़ दुखण लागी। माँ, गोली दे दे बाबू ने, कि मैं रोटी टूक का ढंग कर लूँ। बेटी, तू बैठ, इतना मैं पानी लेके आऊँ। तड़के ही गई थी, अर इब आके बड़ी सै। तबीयत में सुधार सै बाबू? हाँ बेटी, सै, माड़ा मोटा सुधार सै। बेटी, मेरे कैसा भी कोई निर्भाग माणस होगा के इस धरती पे, हैं? कमाणा मन्ने चाहिए, घर का मालिक अर घर का मुखी होके। मेरी बहू घर तै बाहर जाके काम करे सै, कमा के ल्यावे सै, उसकी कमाई तै मैं दवाई ल्यूं सूं। बेटी, मन्ने ना चाहिए दवाई। इसी बावली बात करे है बाबू। ए बेटी, और मैं के अपने कर्मां ने रोऊं? मैं तो मर जाता है ठीक, तेरी कमाई खा के मन्ने कीड़ा के कुंड में जाणा सै के? राम, तन्ने मेरी जवान औलाद ले ली, मैं क्यों ना ठाया तन्ने? मेरे में के ऐसा खास सै अक तन्ने मैं छोड़ दिया, और मेरे छोरे में के बुराई थी, तन्ने वो ठा लिया? बाबू, तन्ने तो समझाणे चाहिए हम, पर तू म्हारी हिम्मत तोड़े है। अरे जो किस्मत में लिख रहा है वो ही होवेगा। आई तो थारे बेटे की थी, तुम क्यूकर चले जाओ? बेटी, के बताऊं, बस जीण लाग रहा हूँ के दिनां के धक्के दे रहा सूं। हेलो, हाँ बेटा, के नू क्यूकर हो गया बेटा? पूनम का लकवा लग गया। क्या हो गया माँ, किसका फोन सै? किस्से का ना सै बेटी, म्हारा जो ना है ना, उसका फोन सै। ठीक सै। कौन कौन है अपना? बेटी, बस रहण दे। इस चार दीवारी भीतर जो माणस है ना, वो हमारे एक दूसरे के सैं बस। इस गेट तै बाहर लिकड़ते, इस देहळ तै बाहर कूदते, बेटा, धरती के तख्ते पे कोई माणस मेरा सै नहीं। या बात मन्नै बेरा पट ली। अर उनका यो फोन था। मेरे किमे बात समझ में ना आई। माँ, किसका फोन था? बेटी, राजेश का फोन था। अच्छा। पूनम का लकवा लग गया। हैं? हाँ बेटी। भाभी का लकवा लग गया? तो माँ, मैं घर नै जाके आऊँ हूँ। ए बेटी, ए बेटी, किस घर की बात कर रही सै अर किन घर आळां का जिक्र कर रही सै? कुण सैं वे तेरे, जो अपणी बेटी नै इतने दुख पड़े पाछे भी नहीं संभाल सकते, उसको धक्के मार के घर तै काढ दे? बेटी, तू उन घर आळां का जिक्र कर रही है, उननै संभालण की बात कर रही है तू, हैं? बाबू, जब यो घर आळा शब्द आ जाए ना, तो वे अच्छे हैं, बुरे हैं, यो कोनी देखा जांदा। अपने तो अपने होवे हैं। बेटी, म्हारे ऊपर को के जाओगी? माँ, जब उनने बरगी मैं होगी, तो उन और मेरे में फर्क के रह गया? और थारा बेटा एक बात कहा करता मेरे तै, अगर कोई अपना छोटा या बड्डा किमे काम कर दे ना, अपना काम आवे, तो उसका एहसान कोनी भूलना चाहिए। और उस घर में तो मैं पली बड़ी हूँ, खेली कूदी हूँ, क्यूकर भूल जाऊँ माँ? मेरे भी हर अपने हैं जिनने मेरे ऊपर एहसान कर रख्या है। हाथ जोड़ूँ माँ, मन्ने रोके ना, मन्ने जाण दे। और हाँ, उनने मैं आड़े ही लेके आऊंगी, उनका मान ना मारिए। यही विनती है तेरे तै। बेटी, ठीक सै, मैं समझ गया, तू जागी मानै कोन्या, लेकिन बेटा, तेरी सोच और तेरे संस्कारां नै सलाम सै। भागवान, भागवान, किस माटी की बण रही सै या बहू, जिसने इनके ऊपर कितनी बेदर्दी करी, बेरहमी करी, उनकी खातर भी आज इसके दिल में दया है। बेटी, मेरे समझ में नहीं आई, तू इस बेदर्दी दुनिया में किस माटी तै बणाई सै इस राम जी नै। लेकिन बेटी, तेरे जिसा माणस कोन्या होणा इस धरती पे, तेरे किसा माणस कोन्या। बाबू, जिंदगी का नाम ही संघर्ष है। अर मन्ने लेट होवे है, मैं जाऊँ हूँ। ना बेटी, जा, संभाल। भगवान करे अगले जन्म में मन्ने, सै तो या मेरी भी बेटी है, पर लेकिन है ना, मन्ने अगले जन्म में या मेरी बेटी के रूप में चाहिए। राम राम जी सारां नै। तो इस वीडियो में एक छोटी सी शिक्षा देने की कोशिश करी है। एक हंसता खिलता परिवार हो है, बढ़िया कमावे है, तो वा बेटी अपने पीहर आळां नै पूरा पूरा सहारा, जिस तरियां मैं। तो इसका मतलब यो कोन्या, अगर सब क्यांहे की मौज है तो अपने पीहर में लुटा दे हैं। पीहर वाळां नै भी सोचणी चाहिए, अगर बेटी म्हारा इतना कर रही तो हम भी उसके काम आवें। तो एक विपता इसी पड़ जाए, बेटी विधवा हो जाए, आदमी छोड़ के चला जाए, तो उसके खाण कमाण का किमे साधन कोनी होंदा, उसके बालक भी भूखे मरे हैं। तो अपने सासरे में जावे, पीहर में जावे, तो उसने के मिले? अपमान, ताने। कह दे है, अपनी बेबे तै रांड कहना शब्द बहुत बड़ा हुआ है, कहना भी कोनी चाहिए। और उस भाई की भी ममता बहुत दुख पावे, माँ की भी ममता दुख पावे है कि वे करें तो करे के, क्योंकि आजकल तो राज लुगाई का हो रहा है, उनने भी दो टूक खाणे हुए हैं। फिर भी उस विधवा लेडीज का संघर्ष देखो, अपने मजबूर बीमार बाप नै भी सेवा पाणी करे है, माँ नै भी राखे है, और दो दो बालक पालने इतनी महंगाई में कोई हंसी खेल कोन्या, मजदूरी करके पाले है। विधवा बीरबानी का संघर्ष भी हो है। जरूरी कोन्या हर लुगाई गलत रास्ते चाल के ही कमा सके ना, मजदूरी करो, मेहनत करो और अपना परिवार चलाओ। तो इसी के साथ में जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।